अस्सलाम वालेकुम वीवर्स, आज हम अ के दो हरफी अल्फाज सीखेंगे। अ और इससे बनने वाले अल्फाज, दो हरफी अल्फाज। ब आ बा, ब आ बा, ब आ बा, प आ पा, प आ पा, ट आ टा, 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 ट आ टा। ज आ जा, ज आ जा, ज आ जा, ज आ जा। च आ चा, च आ चा, च आ चा। ह आ हा, ह आ हा, ह आ हा। ख आ खा, ख आ खा, ख आ खा। ब आ बा, प आ पा, ट आ टा, ट आ टा, ज आ जा, च आ चा, ह आ हा, ख आ खा। वीडियो पसंद आए तो शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए। अल्लाह आपको अपनी नेमतें रहमतें बरकतें अता फरमाए। आमीन। अल्लाह हाफिज़।